जय जोहार संगवारी हो, राम राम। तो स्वागत है तुम्हर मोर एक ठो नया वाला ब्लॉग में। त आप मन कैसे हो, तेला बताइहो। मैं तो बने बने हूँ। तो आज जो है मोर ड्यूटी लगे है राखड़ डोहारे के। हमर धान के खेती मन में अब राखड़ उखड़ के छिंचाई होत हे। वो टाइम तुमन ला वीडियो में देखाए तो रहे ना, जब धान बुनत रहेन ते टाइम कैसे सुक्खा सुक्खा रहिस। अभी देख सकत हो पीछे साइड अंग मन पूरा हरेली छा गिस हे, सब अंग हरा भरा हो गिस ने। त चलो आज तुमन ला हमर गांव के खेत खलिहान मन के दर्शन कराहूँ कि अभी ओमे कैसे कैसे होत हे, का का हे अउ कहाँ कहाँ में किसे किसे ते सब ला देखाहूँ। त चलो वीडियो में बने रहिहो। वीडियो अगर अच्छा लागी त लाइक शेयर सब्सक्राइब करिहो। त देख सकत हो संगवारी हो, ते अभी अभी पानी गिरे रहिस त खेत मन में अभी भी पानी पोहावत हे, जमा हो चलत हे के दो। त चली लेके चलत हन तुमन ला आगे अउ देखात हूँ हमर गांव के आज नज़ारा। त चलो मोर संग में बने रहो वीडियो में। देखत हो जमो अंग ही हरियाली छा गिस हे। सामने में देख सकत हो खेत मन में, खेत के जो धान लगाइन हे तेमे बन जामे रथे तेला नींदत हे। किसानी करई हर आसानी नहीं होय संगवारी हो। देख सकत हो कि एक एक ठी खेत में उतर के एक एक ठी धान के में जो बन रथे तेला अलग-अलग निकाल निकाल के फेर उखाड़ उखाड़ के फेंकत जाथे घास ला। ये देखो, एक खेत मन मस्त हरा भरा हो गिस हे। ओ टाइम बुनत रहेन त इसने तरीका ले गांव मन में खेती होथे। अउ घास जब हो जाथे धान मन में, त ओला एक एक ठी, एक एक ठी निवार निवार के, एक एक ठो, एक एक ठो उखाड़ उखाड़ के बाहर किया जाथे खेत ले, तब जाके खेती ह बढ़िया से होथे। ओकर बाद में धान मन के पैदावार हर बढ़िया होथे संगवारी हो। त देख सकत हो, किसानी करना हर कोई आसान काम नहीं होय, ओकर बर बहुत मेहनत करे बर लागथे। जैसे राखड़ छींचे बर लागथे, राखड़ छींचे बर लागथे, खाद छींचे बर लागथे, फिर पानी के देख रेख करना पड़थे डेली जा जाके। कोई ठन खेत ले पानी तो निकल नहीं जात हे या पानी जा त संगवारी हो, देख सकत हो, एदे उरीद, मूंग, मूंगफली के खेती ऐसे इहाँ ले इहाँ तक। ओ टाइम भी बताए रहे तुमन ला कि यही साइड टिकरा उकरा मन में उरीद, मूंगफली मन लगत हे करके। त देख सकत हो, उड़द मन ह मस्त दिखत हे, उरीद मन ह। अउ बीच बाच में दे मूंगफली मन भी। ये दे, ये है उड़द, अउ ये वाला जो है साथेच में है मूंगफली के खेती। त इसने करे रथन संगवारी हो खेती ला टिकरा मन में। चलो खेत अंग पहुँचथों संगवारी हो, ये दे पहुँचत हूँ मैं हमर खेत करा ला। देख सकत हो अभी गोड़ मन हे दे उड़ीद के खेती मन में रबस रबस जोर जात हे। त संगवारी हो, तुम्हर साइड में किसे पानी गिरिस तेला बताओ। हमर साइड में तो आज बंद हे पानी, काल परसों 2-3 दिन अभी सरलग मतंग पानी गिरिस हे झमाझम। त तुम्हर अंग किसे गिरिस तेला बताइहो। ए अंग ले लान होगा। आओ। संगवारी हो, तो देख सकत हो, एक ठन मढ़ाए हों, हाँ, राखड़ मन के बोरा ला। हमर घर के तो कथे, मैं नहीं जानों। छींचे उंचे बर, तो ओकर बर मैं खाली डोहार दुहई आदमी घर के। देख सकत हो दे डीएपी, अउ एला का कथे, यूरिया, पीला वाला ह शायद यूरिया, मैं नहीं जानव। पता नहीं है का का नाम है तुम्हारी। हाँ, यूरिया, यूरिया कथे का, यूरिया, पिंवरी वाला हरे डीएपी। देख सकत हो, ये छिंचाई चलत हे। राखड़ चिन्हात हे कि जो तुमन ला जूम कर देत हूँ एकरच। संगवारी हो, ए पार ले ओ पार, ओ पार ले ए पार, ए राखड़ मन ला डोहारई बूता हर मोर। अभी एदे नीचे वाला खेत में गए, इहाँ अब छिंचाई चलही। वो ऊपर वाला ला छींच छूंच के आत होही हमर सियान हा, बुआ गोसिया। त मोर हर बस अतकी बूता रथे के दो, एती ले ओती, ओती ले एती डोहारत रही। जहाँ जहाँ जरूरत हे वो खेत करा लेके जाथों मैं। देख सकत हो हमर खेत ल, ई वाला खेत में अभी छिंचाई ही, तुमन ल बतात हूँ। और ये साइड के खेत में दे, एती ले छिंचाई होत हे, जो ऊपर में एकर ले, ये जस्ट दिखत हे, एकर ले जस्ट जो ऊपर में जो हे, ते वाला खेत में छिंचत रहे। अभी छींच के उहाँ ला सकही, तहाँ फिर इहाँ ला जो ये वाला ला ही। एकर बाद में ये वाला में नहीं होय, एकर बाद वो लास्ट में नीचे साइड में एती उड़ीद मूंगफली मन के खेती। अलग किसे करूँ था? हाँ। ता संगवारी हो, चली ता अब मैं तो घर अंग चलत हूँ, मोर डोहारई बूता हो गइस के दो, साइकिल के बूता है का घर अंग ही। ता ई ठन ले तुम्हर करा ले चलो बिदा लेत हूँ। और राखड़ छिंचई ल देख डारे हो, धाने बुनना ई टाइप के छिंचत जाथे के दो। ता चलो तुमन ला फेर एको ठन अउ वीडियो बनाहूँ ते खानिक भेंट पारबो। चलो ता राम राम संगवारी हो।